સુરતમાં ટુર્સ એન્ડ ટ્રાવેલર્સ કંપનીના માલિકને બ્લેકમેલ કરીને એક કરોડ વીસ ની ખંડણી માંગનાર આરોપી રાહુલ રગડે વરાછા પોલીસે આરોપી રાહુલ રગડે નોકરી દરમિયાન ગુપ્ત રીતે કંપનીના ગ્રાહકોનો મહત્વપૂર્ણ અને સંવેદનશીલ ચોરી લીધો હતો આ નો ઉપયોગ કંપનીના હિતોને નુકસાન પહોંચાડવા માટે થવાનો હતો પરંતુ આ સિવાય તેણે વધુ એક કપડા બદલતો વિડીયો પણ ગુપ્ત રીતે બનાવી લીધો હતો ચોરી કરેલો ગ્રાહકોનો મહત્વનો દેતા અને મહિલા કર્મચારીનો અંગત વિડીયોનો ઉપયોગ કરીને રાહુલ રગડે કંપનીના માલિકને બ્લેકમેલ કરવાનું શરૂ કર્યું હતું આરોપીએ માલિક પાસે એક કરોડ વીસ લાખ માતબાર રકમની ખંડણી માંગી હતી જો માલિક આ રકમ ના આપે તો તે ડેટા લીક કરવાની અને વિડીયો વાયરલ કરવાની ધમકી આપતો હતો બ્લેકમેલિંગથી કંટાળીને અને ગંભીરતા સમજીને કંપનીના માલિકે આ અંગે વરાછા પોલીસ નો સંપર્ક કર્યો હતો મામલાની ગંભીરતાને ધ્યાનમાં રાખીને વરાછા પોલીસે તાત્કાલિક કાર્યવાહી હાથ ધરી સર્વેલન્સ અને અન્ય પુરાવાના આધારે આરોપી રાહુલ રગડે પાસેથી ચોરી કરાયેલો ડેટા અને બ્લેકમેલિંગમાં ઉપયોગમાં લેવાયેલો વિડીયો મેળવવાની દિશામાં તપાસ કરી રહી છે તારીખ 26/10/2025 કો વરાછા પોલીસ ફરિયાદ ફરિયાદી મહિલા જો હસબન્ડ इन्होंने ये एक ट्रैवल माई ट्रैवल जॉकी और ट्रैवल जॉकी टूर्स एंड ट्रैवल्स नाम का एक कंपनी है जो वराछा में है यहाँ पर ऑपरेट करते थे इसमें जो आरोपी है वो राहुल भाई जगदीश भाई रगड़े ये पांडेसरा विस्तार में रहने वाला है ये आरोपी जो है ये पिछले ढाई साल से इसके यहाँ इनके यहाँ नौकरी करता था और ये फरियादी के जान के बाहर जो भी वीजा का जो डेटा होता है उनके जो एम्प्लॉयमेंट सर्टिफिकेट्स होते हैं और बाकी जो डेटा होता है वो सारे उनके जान के बाहर ये इकट्ठा करता था और फरियादी के जो कंपनी में माई ट्रेवल जॉकी में एक उनके रिलेटिव और उनके साथ में जान पहचान की एक महिला है वो वहाँ पे काम करती थी उनका इसने गलत वीडियो कपड़ा चेंज करते हुए एक वीडियो बना लिया और वीडियो बना के उसको लगातार उससे ब्लैकमेल करता और ये भी ब्लैकमेल करता कि जो डेटा है उसको वो ब्रीच कर देगा और बाकी वीज़ा की कंपनीज और बाकी कंट्रीज़ में मेल कर देगा कि ऐसा ऐसा टोटल मामला है आ, और साथ में जो फरियादी है उनके पति को भी इन्होंने बार बार जान से मारने की धमकी दी और ये डर गए और उनको साठ लाख रुपए इन्होंने इनको लौट इनको पैसा दे दिया फरियादी को फरियादी ने आरोपी को पैसा दे दिया और साठ लाख देने के बाद भी वीडियो और डेटा जो है ये आ, उनको वापस नहीं किया गया और ये बार बार जो जो साहेद है जिसका जो वीडियो इन्होंने उतारा है उसको उससे गैर संबंध बनाने के लिए ये बार बार इसको धमकी देता था और उसके बाद जब एक लिमिट क्रॉस हो गया और उनको बोला कि आप ऑफिस छोड़ दो और नई ऑफिस हम डालते हैं और उसके साथ गैर संबंध बनाने की बार बार धमकी देता था तो इन्होंने हिम्मत दिखाई और ये वराछा पुलिस स्टेशन आया वराछा पुलिस स्टेशन में आते के साथ ही हमने इनकी फरियाद की गंभीरता को समझा और तुरंत ही फरियाद इसमें दाखिल किया है और इसमें टोटल जो आरोपी है राहुल भाई जगदीश भाई रगड़े इसको हमने अरेस्ट किया है और इसको अभी फिलहाल ये जुडिशल कस्टडी में है उसके सारे जो मोबाइल हैं और इनके पास जो बाकी इलेक्ट्रॉनिक डिवाइस है उससे हम डेटा रिकवर करने की कोशिश कर रहे हैं और जो भी पूरी तरीके से हम फरियादी को और जो उनके साथ जिनका जो वीडियो जिसका बनाया है उसकी काउंसलिंग भी हम कर रहे हैं